ते एक नौजवान शायर हसनैन सिकंदर के ये असां दोस्त सिकंदर शेख जो फर्जंद आहे ऐं सिकंदर शेख असां सभु ॼाणूं था त असां खां ॾाढो ई विछड़ी वियो आहे। हिन नौजवान जी हिमत अफ़ज़ाई थियणु खपे त हीउ हुनखे तसलसुल आहे शाइरी जो। सिकंदर शेख जो फर्जंद हसनैन सिकंदर। सुबह समय थी गुल टिड़ियासी, सुबह समय थे गुल टिड़ियासी, शाम जो पन पन थी चढ़ियासी। पलवद पल माहौल थे मैं क्यों, पलवद पल माहौल थे मैं क्यों, पलवद पल के खेत वणियासी। बाबा जे विश्वगढ़ थे ये गजल लिखियो हुयो मां। अखिन जो है नूर बाबा साईं, अखिन जो है नूर बाबा साईं, काले में दूर बाबा साईं। अखिन जो नूर है बाबा साईं, काले में दूर बाबा साईं। करे अकेलो है हिकड़े तू, करे अकेलो है हिकड़े तू, दही में सूर हो बाबा साईं। केॾो समझाईंदो है असां खे, केॾो समझाईंदो है असां खे, असां जो है शऊर बाबा साईं। आई जिंदा दिल में तू, आई जिंदा दिल में तू, तो साईं भरपूर बाबा साईं। अखिन जो नूर है बाबा साईं, काले में दूर बाबा साईं।